साहब उन्होंने अपॉइंट किए हैं, वो वापडा के चेयरमैन रह चुके हैं। उन्होंने एक किताब लिखी है एक कंट्रोवर्शियल प्रोजेक्ट के ऊपर, एक ऐसा प्रोजेक्ट जिसको 3 सूबों की असेंबलियां रिजेक्ट कर चुकी हैं, और इस शख्स ने उस कंट्रोवर्शियल प्रोजेक्ट की हिमायत में, क्या नाम है उस प्रोजेक्ट? कालाबाग डैम। भाई मतलब क्या, मतलब मैं कोई छुपा नहीं रहा, जफर महमूद नाम है बंदे का, मियां शहबाज शरीफ साहब ने ऑर्डर किया है, मतलब नाम मुझसे पूछेंगे तो सब बताऊंगा आपको। तो ये इस पे शदीद एहतजाज सिंध हुकूमत का है, किसी भी सूरत हमें काबिल कबूल नहीं है। सिंध के सख्त एहतजाज खां पोइ वफ़ाक़ी हुकूमत कालाबाग डैम जे हामी रिटायर्ड कामोरे ज़फर महमूद जी मुक़ररीअ वारो तकरारी नोटिफिकेशन वापसि वठी छॾियो। सिंध जे अवाम ऐं सूबाई हुकूमत जे सख्त एहतजाज खां पोइ वज़ीर आज़म शहबाज शरीफ वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह सां फ़ोन ते राब्तो करे ज़फर महमूद जी मुक़ररी वापसि वठण जी ख़ातिरी कराई, जंहिंखां पोइ ज़फर महमूद जे इरसा चेयरमैन तौरु मुक़ररीअ वारो नोटिफिकेशन बि वापसि वरितो वियो। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चयो हो त इरसा चेयरमैन जी मुक़ररी इरसा एक्ट तहत थियणु घुर्जे। तकरारी शख़्स या कालाबाग डैम जे हामी शख़्स खे इरसा चेयरमैन तौरु क़बूल न कयो वेंदो। वज़ीर आज़म जो राब्तो थियो आहे, चीफ मिनिस्टर साहब खां यकीन ॾियारियो आहे त हिनखे सस्पेंड था कयूं। उन खे ईअं थो ॾिसां त वाटर अकार्ड जी भञकिरी आहे, जेको बि कानून मुताबिक़ आहे उन हिसाब सां सिंध जे हक़नि ते कोई बि सौदेबाज़ी न कई वेंदी, ऐं इंशाअल्लाह पाकिस्तान पीपल्स पार्टी अॻु में बि सिंध जी ॻाल्हि कई आहे ऐं कानून जे आइन जे मुताबिक़ ॻाल्हि कई आहे, हाणे बि उहा ई ॻाल्हि कंदासीं। इरसा जे लिहाज़ खां ॻाल्हि आहे इरसा एक्ट में, उनमें इहो मुनासिब आहे या न, मां असेंबली खे हिन ते गौर फ़िक्र करणु खपे। बाक़ी हुकूमत न ठाहिणु चाहे कालाबाग डैम, त पोइ कोई हामी हुजे या न हुजे कोई फ़र्क़ु कोन थो पवे। सिंध असेंबली जे MPS जो बि कालाबाग डैम जे हामी ज़फर महमूद जी मुक़ररीअ ते सख़्त रद्द अमल। सिंध दुश्मन को बि फ़ैसिलो क़बूल न करण जो अज़म। KTN न्यूज़ सां ॻाल्हाईंदे मुख़्तलिफ़ MPS चयो आहे त सदाईं सिंध जे हक़नि जो तहफ़ुज़ कयो आहे, अॻिते बि कंदा रहंदासीं। सिंध जे मफ़ादनि जे उबतड़ को बि फ़ैसिलो क़बूल न कयो वेंदो। पेशावर हाई कोर्ट मख़सूस सीटूं ॾियण बाबति सुन्नी इतिहाद काउंसिल जी दरख़्वास्त रद्द करे छॾी। इलेक्शन कमीशन जो फ़ैसिलो बरक़रार। पेशावर हाई कोर्ट जी 5 रुकनी बेंच फ़ैसिलो ॿुधाईंदे चयो त मख़सूस सीटूं तॾहिं मिलंदियूं आहिनि जॾहिं पार्टी सीटूं खटियूं हुजनि। सुन्नी इतिहाद काउंसिल त हिकु बि सीट नाहे खटी। PTI पारां मख़सूस सीटुनि बाबति पेशावर हाई कोर्ट जो फ़ैसिलो सुप्रीम कोर्ट में चैलेंज करण जो ऐलान। PTI चेयरमैन बैरिस्टर गोहर ख़ान सुप्रीम कोर्ट खे इस्तदा कई त मख़सूस सीटुनि वारी दरख़्वास्त ते तकड़ी ॿुधणी कई वञे। PTI बानी सां सेनेट चूंडनि वारे मामले ते मुशावरत थी आहे। उम्मीदवारनि जे नालनि जो ऐलान बि जल्द कयो वेंदो। वोटनि जी रीकाउंटिंग में नतीजा क़बूल करण जी कोशिश कई पई वञे। अदलिया अहिड़े अमल न रोकियो त बदअमनी पखिड़िजी वेंदी। सेनेट जे ख़ाली थियल 6 सीटुनि ते नंढी चूंड में पीपल्स पार्टी जा 4 सेनेटर कामयाब, 1 सीट ते नून लीग ऐं 1 ते JUI जो सेनेटर सोभारो। इस्लामाबाद में सेनेट जे ख़ाली थियल सीट ते नंढी चूंड में पीपल्स पार्टी जे यूसुफ रज़ा गिलानी 204 वोट खणी मैदान मारे वरितो। मुख़ालिफ़ उम्मीदवार इलियास मेहरबान खे 88 वोट मिलिया। सिंध जे 2 सीटुनि ते पीपल्स पार्टी जो सैफुल्ला धारेचो 58 ऐं असलम अबड़ो 57 वोट खणी कामयाब। आज़ाद उम्मीदवार नज़ीरुल्ला खे 4 ऐं शाज़िया सुहेल खे 2 वोट मिलिया। बलोचिस्तान जे 3 ख़ाली सीटुनि ते पीपल्स पार्टी जो अब्दुल कुदूस विजन जो 23, नून लीग जो मीर दोस्तैन डोमकी 17 ऐं JUIF जो अब्दुल शकूर 16 वोट खणी कामयाबी माणी। पाकिस्तान जे दौरे ते पहुतल IMF मिशन कर्ज़ जे नए प्रोग्राम लाइ हुकूमत खां ड्रूमोर जो मुतालबो करे छॾियो। हुकूमत पारां बिजली ऐं गैस जा गर्दिशी कर्ज़ मुंजमद रखण जी ख़ातिरी। ज़राअत, दुकाननि ऐं रियल एस्टेट तां पूरो टैक्स वठण जी ख़ातिरी बि कराई वई। ज़रियनि मूजिबि IMF बिजली ऐं गैस जे चोरी रोकण लाइ असराइता क़दम खणण जो मुतालबो कंदे डिस्कोज़ ख़ानगी शोबे हवाले करण लाइ टाइम फ्रेम तलब करे वरितो। नुक़सान वारनि इलाइक़नि में बिजली बिल जी वसूली बाबति मैकेनिज़म जोड़ण ऐं कैपेटिव पावर प्लांट्स लाइ मक़ामी गैस जी फ़राहमी बंदि करण जो शर्त।
FBR जी डिजिटलाइज़ेशन जो बि अमल खे तेज़ करण जो मुतालबो वरजायो वियो। मुल्की मईशत की तरक्की लाइ 5 सालनि जे इक़्तिसादी रोड मैप बाबति वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ़ जी सदारत हेठ आला सतह इजलास। वज़ीर-ए-आज़म चयो आहे त महांगाईअ खे घटाइण, गुर्बत जो ख़ात्मो ऐं रोज़गार फराहम करण रोड मैप जो हिसो आहिनि। हिन मंसूबे ते अमल दरामद लाइ समूरनि स्टेक होल्डर सां मुशावरत कई वञे। इलेक्शन कमीशन सेनेट जे 48 सीटुनि ते चूंडुनि जो शेड्यूल जारी करे छॾियो। सेनेट जे 29 जनरल ऐं 8 मख़सूस सीटुनि ते चूंड 2 अप्रैल ते थींदी। सिंध ऐं पंजाब जी 12-12, KP ऐं बलूचिस्तान जी 11-11 सीटुनि ते पोलिंग थींदी। सेनेट चूंडुनि लाइ नामज़दगी कागज़ 15 ऐं 16 मार्च ते जमा कराए सघिबा। सदर आसिफ अली ज़रदारी जो चीनी हम मनसब खे ख़त, मुबारकबाद जो पैगाम मोकिलण ते संदसि थोरा मञिया। आसिफ ज़रदारी चयो त पाकिस्तान ऐं चीन रुगो दोस्त न पर भाइर मुल्क आहिनि। तारीख़ पाकिस्तान ऐं चीन खे मुनफ़रिद रिश्ते में जोड़े रखियो आहे। चीन सां दोस्ती वारा लाॻापा मज़बूत बणाइण लाइ पुरज़म आहियूं। इस्लामाबाद जे एहतसाब अदालत में एवनफील्ड, फ्लैगशिप ऐं अल अज़ीज़िया रेफरेंस जी ॿुधणी। हसन ऐं हुसैन नवाज़ अदालत में पेश। अदालत हसन ऐं हुसैन नवाज़ जा दाइमी गिरफ़्तारी वारंट रद्द करे छॾिया। अदालत पारां 50-50 हज़ार रुपयनि जे मचलखन एवज़ ज़मानत मंज़ूर। इश्तिहारी हुअण वारो स्टेटस बि ख़तम। सिंध जो अमन तबाह, अॼु वधीक बजणा अगवा। पुलिस 32 खां वधीक मुक़मनि खे बाज़ियाब कराइण में मुकमल तौर नाकाम। बदअमनी सबब शहरनि राति जे वक़्तु रोडनि ते सफ़र करण बि छॾे ॾिनो। कशमोर, जैकबाद, शिकारपुर ऐं घोटकी मां अगवा थियल 32 खां वधीक मुग़वी बाज़ियाब न थिया। कादरपुर वेझो काठियूं करण लाइ आंधल सुंदराणी थाणे जी हद ॿेलो मां ज़हूर चाचड़ ऐं अजीब चाचड़ खे हथियारबंद अगवा करे विया। कशमोर मां 3 ॾींहं अॻु अगवा थियल 3 पोरियतुनि जे वारसनि जो संदन बाज़ियाबी लाइ मुज़ाहिरो करे धरणो हंयो वियो। रमज़ान जे भलारे महीने में बि सहरी ऐं अफ़तारी वक़्तु गैस बंदि हुजणु मामूल बणिजी वियो। कराची, हैदराबाद, मीरपुर ख़ास, शहीद बेनज़ीराबाद, सखर ऐं लाड़काणे डिवीज़न जे अक्सर इलाइक़नि में सहरी वक़्तु बिजली तोड़े गैस बंदि थियण सबबि रोज़ेदार सख़्त परेशान रहिया। हुकूमत खां सहरी ऐं अफ़तारी वक़्तु लोड शेडिंग ख़त्म कराइण जो मुतालबो। कराची जे इलाइक़े नाज़माबाद मां मुबैना तौर गुम थियण बाद हथियल भाउ ऐं भेण मासी हवाले। अदालत में पेशी दौरान ॿिन्ही ॿारनि अगवा वारनि ख़बरुनि खे रद्द कयो। मर्ज़ी मूजिबि घरां निकिरी वञण जो बयान। अदालत आयान ऐं अनाबिया खे संदन ॿी मासी फरहीन और सोनिया सां गॾु वञण जी इजाज़त ॾेई छॾी। अदालत पारां ॿारनि ऐं संदन मासी जा नाला ACL में बि शामिल करण जो हुकुम। अदालत चयो त फरहीन और सोनिया लाॻापियल थाणे जे हद खां ॿाहिरि बि नथी वञी सघे। गवर्नर कामरान टिसूरी जी बि ॿारनि सां मुलाक़ात। घोटकी मां 1.5 महीनो अॻु अगवा थियल ऋतिक कुमार खे पुलिस पारां बाज़ियाब कराइण जी दावा। पुलिस मूजिबि धाड़ियल मुग़वी ऋतिक कुमार खे हिक जाइ खां ॿिए जाइ ते मुंतक़िल करे रहिया हुआ त मुक़ाबिलो थियो। ऋतिक कुमार 70 लख ऐं 2 राडो घड़ियूं ॾेई बाज़ियाब थियो आहे। इलाइक़े में भुंग भरण जा चोबोल। लाड़काणे जे इलाइक़े लोहर कॉलोनी में संगावती तकरार सां नौजवान क़तल। हथियारबंदनि फायरिंग करे सैलून हलाईंदड़ नौजवान अब्बास ख्वावड़ खे क़तल करे छॾियो। लाश अस्पताल मुंतक़िल कयो वियो। ज़रूरी कार्रवाई बाद वारसनि हवाले। मक़तूल जे भाउ जो चवणु आहे त पुराणे तकरार तां बिरादरी जे माण्हुनि नौजवान खे क़तल कयो आहे। पाकिस्तान सुपर लीग जे क्वालिफायर मरहले में पेशावर ज़ल्मी जे मुल्तान सुल्तान्स ख़िलाफ़ टॉस खटी बैटिंग।
अॼोकी मैच जे फाथा टीम सिधो फाइनल में पहुची वेंदी। हाराईंदड़ टीम एलिमेंटर 1 जे फाथे टीम सां मुहादो अटकाईंदी। ऐं क्रिकेट जे शौक़ीननि लाइ ख़ुशख़बरी। ICC T20 वर्ल्ड कप 2024 लाइ इज़ाफ़ी टिकट्स जो ऐलान करे छॾियो। ICC मूजिबि क्रिकेट वर्ल्ड कप जे सेमीफाइनल समेत 13 मैचिस लाइ इज़ाफ़ी टिकट्स जो विकिरो 29 मार्च खां शुरू थींदो। ICC मूजिबि टिकट्स जी घटि में घटि क़ीमत $6 ऐं वधि में वधि $35 मुक़ररु कई वई आहे।